नहीं बेटा, ओ दीदी, ओ दे पैसा देथे, ओ दे पैसा दुकान जाबो ना। ओमा गोलाई नहीं बनाओ भाई के। हाँ? गोलाई बनवा, फेर वो खुआए पड़ही तो वो खाए नहीं है। हाँ, हाँ, हाँ। हो गया, खत्म? हाँ। वो गोलाई नहीं दम है। अरे चिंटा, ठीक है। तो काट से तो रोके पड़ही। काट बस ले भाई के, रोकना जरूरी है, काट बस ले। हाँ, नहीं बने होही तो पकड़बे बरोबर, डोलाना नहीं चाहिए ना तो फिर। वो कोई के जेन डोलाई ते डोल। हाँ। अरे पैसा। बुबू, ओ दे उड़ावत हे चिंटू के चुंदी ह गा। बुबू, बुबू। चल ले। मार दिस हे। चलो का कान ला काटबो, हाँ, पकड़ के। चप्पल कहाँ दे? ये दे, देती करे हम घुचा ना। आ जाबो, दुकान जाबो। दुकान छोड़, मैं ले, हाँ। दे दे, पैसा धरा दे। पापा आई तो बताबे, ओने मुझे कर दी। इसके के। अब मैं नहाने जा रहा हूँ, बोल दे। चुप, दादी, चुप, चुप। अब चिंटू नहाही अब। हाँ, देखो, अभी तो ले दादी, चुप। चल, दुकान जाबो, चिंटू। ओठ ला देखा दे बेटा, बता दे, गिरिस तेखर ओठ फूले हे। गिरे तेखर ओठ फूले हे, दे देख, लागे ते। गिरे हे भाई, अउ कल के बहुत का खून निकलत रहा, दीदी ह अंदर वाले गिस हे भाई। चुप कराइस फेर बोरोप्लास लगाइस। चल, अबे नहाही अब चिंटू। अब दे चिंटू नहाही। रुक, लगा लो बाल बट्टर, लगा लो। ऐसे लगा लो, ऐसे बाल बट्टर लगा लो। ए, उसने रे, बोला ले ली 2 रुपया। चल नहाबे, चल। चल, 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 चल। ये लो पैसे। इसका ते कैसे बैग लटकाए हस, कंघी नहीं करे आज? स्कूल नहीं जाच? त इसने जाबे? आ बेटा, नहाबे, आ। चल आ। मच्छी कहाँ है चिंटू? ये किधर है? ए, मम्मी, ये मछली बता दी। और ये बुआ कती है। बैठ जा ना बेटा। मच्छी किधर है, मच्छी? मच्छी? छू दे, इसको छू दे। साहब जी। इकरे घर के लइका। ये सब गाँव के लइका। ओ, एला तो लइका मन में खेले होत। ओकर में कोई टेंशन नहीं, निकल निकल के कहते रही था। ए, चिड़चिड़ है, हाँ, बच्चे। सूझ नहीं रे। अब तो घर के लइका मन ला हंसी मजाक ला नहीं जाना है। हाँ। चिल्लावे। पिंडू। लइका मन खेलही, लइका कैसे कहाँ ही तो मारा उसने अरे, देखे गुड़िया का नाम। वो कोनो लइका ला झन कहिके नहीं कहत हे। तरसत रहिन हे, त नहीं हो रहे, तान आन के लइका राखे। कुकुर बिलाई पोसे हे के हमर बाबा हे। आ बला बला होतिस ना, तहाँ बला बुला के आतिस, तहाँ पर सजे जाओ, जात ना बा, लइका देखा तो रोवत होही, इसे कहे के। हाँ। हाँ चिंटू, आज मछली साग खाबे। जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन? बने बने हव ना? आशा करत हे कि आप मन बहुत बढ़िया, हम मन बहुत बढ़िया। त का करत हन अभी बता दे। अभी दीदी ह सब्जी रांधत हे, मछली साग, ओला तलत हे अभी। छिलत नहीं हे धनिया ला, ओला तोड़त हे। जय जोहार। अरुण के बहिनी के सेती तक कहत हवं, जय जोहार। दीदी के बूढ़ी सास आए त मछली बनावत हेवय। भूंजी। भूंजी मछली। ओह कुकरी मछली नहीं खाए। अच्छा, कुकरी नहीं खाए, ओह भूंजी बहुत पसंद करथे, त भूंजी बनात हव। तलत हे दीदी। तोला का का सब्जी बनाए ला आथे सुहाना, बता दे। मोला पताल के फटका आथे, अउ आलू साग, अउ गोभी अउ आलू, अउ भाजी, लाल भाजी, अउ चिकन अउ अंडा मछली नहीं आए मोला। सब सब्जी एक जैसे बनथे, एकदम सेम टू सेम बनथे। एक ठो साग ला त जान रहे ना, मतलब सब साग ह ओइसने बनथे। जेला आलू भुंजिया बनाए ला आगे ना, ओह सब सब्जी बना लेही। वही के मसाला सब कुकरी मछली म मसाला डाल दे, अउ हरा सब्जी म टमाटर धनिया डाल दे, सिंपल एकदम। तो फोन आहे का? दिखा बेटा। हेलो। हेलो पापा कह दे। हेलो पापा जी, हम लोग आगी ताप रहे हैं, बैठे हैं। ऐसे दता के रेंगत रेंगत गोठियाथे। आगी ऐसे कर बे। दीदी, चिंटू सैंडल ला पहना दे, ओकर चड्डी ताके वो मोजा। हेलो बोल पापा जी, हाँ, ऐसे तापे। 6 बजे निकल चिंटू। हाँ, अभी बेटा। ऐसे अपनो ऐसे लमा के ऐसे कचरा। साग बन गे, अब अंधन आ गे, अब पैना भरहूँ। ठंडा के बेरा हो गे त कान ला बांध लिए हूँ। अउ मौसम ह अभी फेर ठंडा, फेर गर्मी, फेर ठंडा, फेर गर्मी, ऐसे होथे ना, त ओही वजह से थोड़ा से सर्दी कम ज्यादा, कम ज्यादा होत रहिथे। काय बेटा? बाय बाय। हाँ। जा, हैं, ओती खेलबे ना, खाना बनात हँव बेटा। खाना बना लिए हन, अभी घूमे ल निकले हन। चिंटू रोवत रहिस मोर मेर आए बर, त एला आ, चिंटू। चिंटू के दोस्त मन आ गे। ओ तो पिंजरा। रहत नहीं है कोकरो मेर, एला मैं घुमाए बर निकाले हन थोड़ा सा। केकड़ा आ जाए बू। ओए छिपकली। चिचोरे सीखे। ओए छिपकली चिंटू। बाहर में लाइट जलत हे खंभा में दे, अउ बाकी के खंभा के लाइट ह एक ठो के ह नहीं जलत हे, एक ठो के नहीं जलत हे, एक ठो के ह जलत हे। अउ घूमबे? नाक बोहाए लगही है ना, अब ज्यादा नहीं घूमे। ए दे, नाना बैठे हे। मैं ए दे घंटी जोड़त हँव, एहू टूट गे, तेनो फूफा आही तब बनाही, अब मोर में नहीं बनही त वही बनाही। बता तो सही बात। आगी तापत हे अम्मा मन। चिंटू, ए चिंटू, तहूँ आगी तापबे? चल जा कर दे। खुश रहो। ले, जा बेटा। शिवा, शिवा, शिवा खावत हस? मोर मोबाइल में चार्जिंग नहीं है। चिंटू रोटी खाथे अउ ओकर परदादी जाए के तैयारी करत हे, तब तक मैं मोबाइल ला कर देथव चार्जिंग। अब चल जाबे त। दे दे बेटा, पैसा ला वापस कर। ये हाँसा जैसी मुँह करके देखना। झाल। ए देख, दादी पैसा देइसे। दिखा दे बेटा, दिखा दे। पैसा। टाटा कर दे, अब टाटा कर दे। ऐसे। फिर आना मेरे लिए, खौआ लाना चाहिए। लड्डू रखे हँव तोर, लड्डू रखे हँव तोर बर तिली के। तोर बटन संदूक में धरे हँव। कहाँ तो लड्डू उड्डू कुछ धर के जहाँ बेटा घर, और लड्डू धरत रहिबे, अही मल जा, ऐसे कही तो ले ठीक है भाई। सबके बांटा अलग अलग बांट के धरे हंव, जाने? हाँ। ले, चल, चल छोटू, छोड़ दे बेटा। जा तू बस। भाई, हाँ? सुन ना। ये टाटा कहत हे। हाँ, हाँ, तो फोन बहुत गया होगा। टाटा कहत हे। पैसा दिखा तो। हिंदेश, कता दिस हे? 100 रुपया। चलो, बाय करने जाएंगे। चल। पैसा अच्छे धर रही। हाँ, तो यहाँ घूमे ला। हाँ, आ जा। मेला देखत आहा। हाँ, ले, ले, ठीक है। चला, घुमाए ले, भेजवा ना। कोसी लगा करो, हम ले ली। ये दे, ये फिर ही में ले ला, नहीं, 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 रहो, ले भाई, मैं पकड़े हूँ। ए, चिंटू ढाला दिखा। टाटा कर दे बेटा, टाटा कर दे दादी, टाटा कर दे। बाय। चिंटू को। कोई पैसा देखथे, कोई गाड़ी देखथे। नहीं लगी बेटा, चलो। गाड़ी में जाए बर रोवत हे। गाड़ी चिंटू नहीं लगी। पैसा ले ली फिर, हाँ। गए रोवत गए बेचारा है। धुंधला। मोटर में जा है। हाँ। आहे तो घुमा ही रहा है। गाड़ी है, इनका बदलत जाही, बाकी इनका घर दुआरी में जाही गाड़ी है। इहाँ ले कहाँ उतरही? गए, गए बेचारा रोवत हे। बैठी ना, तेना पाही। ये ओला देख के हाँसत हे। चुच्चू का ये चिंटू। रात कन सो रहे, मोर चुंदी उझल के देख ना कैसे हो गई। दीद की जरूर। बांध लेथों।